बीच सूरज यादव सवरिया ऑफिशियल चैनल के माध्यम से आप सभी के बीच में नई नई गीत प्रस्तुत होत बा। आई इस समाज में का होत बा, हमारे गुरु जी परम आदरणीय श्री रामप्रीत गुरु जी के हाथ के लेखनी बा। ये भैया हो निर्गुण भजन बा। ई मानव कितना करार कई के दुनिया में आवत बा, लेकिन ई दुनिया में आके बाद सब कुछ भूल जात बा। उहे पे कहना बा, हाँ भगति भजनिया भुलाई गईला काहो, भगति भजनिया भुलाई गईला काहो, भगति भजनिया भुलाई गईला काहो। सुंदर सुरतिया पे लो भाई गईला काहो, अरे सुंदर सुरतिया पे लो भाई गईला काहो, भगति भजनिया भुलाई गईला काहो, भगति भजनिया भुलाई गईला काहो, भगति भजनिया भुलाई गईला काहो। और ई मानव जीवन ऐसन बा भैया, 84 लाख योनि के बाद ये एक मनई के जीवन मिलत बा। और उहे जीवन के आदमी अपन मन इधर उधर लगावत बा, भक्ति करे के केहू के समय ना बा। ए भैया हो आगे कहना बा, आ बार बार मिली नाही मनाई के तनावा, अरे ए भैया यही संसार में का होत बा, आई कहना बा, बार बार मिली नाही मनाई के तनावा, जय हो बड़े भाग पौलाई किराए के मकनवा, अरे माया के जाल में यहाँ धरती पे आए के बाद मने आज वहाँ बंगला बनवावे के बाद, घर लेवे के बाद, गाड़ी लेवे के बाद, यही में व्यस्त बा केहू के प्रभु के भजन करे के समय। कवि के कहना बाका, माया के जाल में यार उठाई गईला काहो, भक्ति भजनिया भुलाई गईला काहो, भक्ति भजनिया भुलाई गईला काहो, भक्ति भजनिया भुलाई गईला काहो। और इस देश में तो एक ऐसन बात बा ए भैया हो, साफ साफ बात आप सबके बीच में बता दें कि अहिर चमार धोबी धरिकार ठाकुर पंडित वाली जेके जात पात से कितना नफरत बा, उहे गीत बा कि बैर ना तकरार की अब है जरूरत प्यार की। कहना बाका, बड़ी खतरनाक जाति पाति के बीमारी, बड़ी खतरनाक जात पात के बीमारी, बड़ी खतरनाक जात पात के बीमारी। एकर दवैया न कतहु निहारी, एकर दवैया न कतहु निहारी, एकर दवैया न कतहु निहारी। भैया एकर दवाई वाई कहीं मिले वाला, अगर आपके जीवन धन्य बनावे के बाद तो भाव भजन में लग जाए भैया। अरे आगिया में आगिया, अरे आगिया में आगिया लगाई दे बका हो, भक्ति भजनिया भुलाई गईला काहो, भक्ति भजनिया भुलाई गईला काहो, भक्ति भजनिया भुलाई गईला काहो। आई लास्ट लाइन में कहना बा, गुरु रामप्रीत जी के हाथ के लेखनी बा, अरे कोहरा बनौले पाँच तत्व के मूर्तिया,
के मूर्तिया हमारा बनौले पाँच तत्व के मूर्तिया केहू के गोरा केहू के सावली सुरतिया केहू के गोला केहू सावली सूरतिया केहू के गोला केहू सावली सूरतिया इस संसार में केहू गोर के ना बा हे बाबूजी, केहू करिया बा तो केहू गोर बा। आज इस स्टूडियो में आज हम सभी लोग उपस्थित हैं, यहाँ के बात सब के बराबर ना बा। वह लाइन बा कवि के संकेत बतावल गइल का, तोहरा बनौले पाँच तत्व के मूर्तिया बनौले पाँच तत्व के मूर्तिया हमारा बनौले पाँच तत्व के मूर्तिया केहू के गोरा केहू के सावली सुरतिया गोरा केहू सावली सूरतिया केहू के गोरा केहू सावली सूरतिया अरे कचरे में हीरावा मनई जान के अपनी सुंदर देह के कचड़ा में डाल देता बा। अरे कचरे में हीरावा मिलाए देबा का हो, भक्ति भजनिया भुलाई गइला का हो, भगती भजनिया भुलाल गइला का हो भगती भजनिया भुलाल गइला का हो भुलाई गइला का हो, भुलाई गइला का हो भैया। अरे सूरज राम प्रीति के समझाई गइला का हो। बहुत बहुत प्रणाम करेंगे हमारे गुरु जी श्री रामप्रीत जी आजमगढ़ के पावन धरती से, क्योंकि हमारे जीवन में बहुत योगदान रहा है गुरु जी का। आई लास्ट में कहना बा भैया का, अरे कि सूरज राम प्रीति के ये समझाई गइला का हो, भगति भजनिया भुलाई गइला का हो, भगती भजनिया भुलाल गइला का हो ए सुंदर सुरतिया पेलो भाई गइला का हो, सुंदर सुरतिया पेलो भाई गइला का हो, भगति भजनिया भुलाई गइला